गाड़ी में से चलावो कि केहू के भेजी हम जा ड्राइवर लिया गो। अब देखी यही तरह नाना प्रकार के भक्त भाई अपना अपना भाव में भक्ति करे ले। तुलसी बाबा मानस में लिखले जो 9 प्रकार के भक्ति होला, तो हमने के गुरुदेव गायत्री बाबा कहले जो ना 2 प्रकार के होला। तो हम कहने गुरुदेव तुलसी बाबा कहते रहे 9 गो रउआ कहतानी 2 गो कहले सुरेश। तुलसी बाबा जो लिखले बाड़े तवन तू पढ़ले बड़ो, हम कहतानी तवना के लिख लो। भक्ति 2 प्रकार के होला। एगो भक्ति होला संसार के दिखावे खातिर, एगो भक्ति होला ईश्वर के बुलावे खातिर। तो संसार के दिखावे वाला भक्ति 9 गो आदमी कइल। आसाराम, रामपाल, राम रहीम, राम वृक्ष। बाबा रामदेव के भी हाला रहे कि बाबा रामदेव की जरूर फांसी है। तो बाबा रामदेव घोषो की गईले और वीरेंद्र देव लौटो की गईले। आसाराम भी भक्ति करत रहे। तो परमात्मा चिन्हे ले तू कौन भक्ति करत रहो। राम राम कही के केहू तोड़ गईल आ केहू रामे राम कही के जेल में सड़ गईल। तू कौना तरह के भक्ति करत रहे आसाराम, रामपाल, राम रहीम हित। कौन भक्ति करते रहे? बूढ़ी मारी के पानी पियत रहे लोग, नाके में बंसी फंस गई। बाकी एक लाइन ले ला मास्टर, रीड बढ़ गई। कि बेली चमेली माई है, फुलवरिया ए माई अड़हुल फुलवरिया आ जगमग दिया ना जला के, आ जगमग दिया ना जला के तोहरी हो दुआरिया। बोली चमेली माई अड़हुल फुलवरिया मगतिया न जला के रउरी हो दुआरिया। मगतिया न जला के रउरी हो दुआरिया। तनी मनी रानी खड़ा हो जा, डगरावन के भाव रही पखाऊ जी वाला। यह रानी है अभी इनकर हिंदुस्तान में रामायण जगत में नाचने वाली कोई नर्तकी नहीं है जो इस नर्तकी का जोड़ दे। वाह सबनी देखो, बाकी 1 घंटा की चीज नहीं है। सारी रात देखो तब ना और आई एक्शन बदलत चल जाई। यही ताल में विदेशिया भर के लवंडवा गई है सर। हम एक्शन अब नहीं बनावत, भाव नहीं करत। कुछ कुंवर सिंह के धरती है, कुंवर सिंह के पानी के कुछ लोग बैठल बा। अपना गांव के बगल में बानी कहले जे तिवरियो तो हदे ही तवा मौका तो कहे के भाव का बा, कहे के है बा विदेशिया भर के लवंडवा करे के गई है सर। कि लल की चुनरी आए माई है
रेशमी हो की नरिया तल्ला लगी चुनरिया माई हो रेशमी हो की नरिया